जय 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 मैया जय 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 मैया जय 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 मैया जय जय मैया छठ माई के घाट पर सबके बताए वीडियो बना के हम रमन के दिखाए सुनी ना छठ माई के घाट पर सबके बताए वीडियो बना के हम रमन के दिखाए गाँव घर देखिए तो कहाँ रह जाई हमनी के इज्जत सब माटी में मिल जाई कैसन तो लेके आइल बाड़ी माई छठी घाट पे वीडियो बनावतिया माई कैसन तो लेके आइल बाड़ी माई छठी घाट पे वीडियो बनावतिया माई जय जय छठी मैया जय जय मां जय जय छठी मैया जय जय कबो नहीं ओढ़ेले माथा पर चुनरी नैहर में रही हम पापा के दुलारी बुझाए अच्छा ज्यादा देर मत बनावा कबो नहीं ओढ़ेले माथा पर चुनरी नैहर में रही हम पापा के दुलारी करतिया जवन ई तो हद करतिया देखो माई तोहरे पसंद करल हिया कैसन तो लेके आइल बाड़ी माई छठी घाट पर वीडियो बनावा